भोतियागर कहाँ स्टैंड हो असिस्टेंट है साला पूरा पूरा ट्रक स्टैंड लगा दिखु छे बे असिस्टेंट बोलছি এরকিতে পেট কা পান দোকান খুলি হবে তার উপরে এরকিতে পেট মনো দর্শক আরে তুমি কেতে খাও তো বজাই তো তোমার লাগি চার লোক ভুকায় রহতে বেজিছ কেতে খাও তো তুমি গুড়ে দাউড়ে শুন তো ইমান টুটা কিছু তুই কা বেশি কথা নিকো পাগল বলবে ইমান তো পাগল করে কার এ কা কইছো না তুই পৌঁছ মারিয়ামি না শক্তিমান কাকি দিরমি यार आसो प्लीज सुनो आज्ञा हां हां कोई दसे गाओ बिल्कुल नहीं रहे अरे मुई भी तो साय कना रहबार लगे मरू छे का चल भाग निकल बोले सुनो ने रोके वाले आसो हमें परामा ए ना गो कंता भुका कुकुर लगे आसु इटा काना बाजार बसे के मुई कोनिया इनो काना ए नेबो का बोली 50 टका दे आ नहीं रोके बोलछे बोले मुई रखी देले का असुविधा होला काई ए तो हो इटा कुकुर पुसी चुना बोल जे चले ना हेले आज उनकर घरे ठेली दे पुते ताकी रोन बटके तू पुरा तो आज्ञा मानी देला आउ ठार खाई मानला बेला किनारे घर सब पले जाइछे काहे आउ जिबा नवा खाई सारी वाला कि नहीं ऊपर वाली तार सामान घर संगे छार खाई मानी जाइछे आ घर लोग मान ले के छार खाई ना मान ले के तार का पड़ी छे बागधा आंसू खाली का मैं कहि देली केते सुंदर मटन के जे आलबा दे मैं खाए में पड़ी करी खाले मटन का खाए में तार झोल खाबार भी नसीब नै न छी लागु जे मोर मटन खाबार नसीब पले ही जिबा ओ करे लुकी जे कोकरा आउ से डांसवा आसु के पता मी भल ओ करे लुकी जे कोकरा आनरे बाउस बाड़ी पतर के धमाटाड़ी आनरे बाउस बाड़ी पतर के धमाटाड़ी हां हां अरे मोर कोनी अरे मोटा सुंदरा पतर तले लुकी जे कोकरा अच्छा पतर तले लुकी जे कोकरा अच्छा मजा आला डांसवा ए कोनियारो मजा आसीगला सुन। डाला देख मुई दरद पिगिरे जे मोर निशान ने फटा তুই যদি মতে পিটবো বলে নিশা আমার মতে ফাটবা फिर तुझे पैसा नहीं तोर लॉस है बुझको लगे मोर लसे हां तुमको मैं कहितले आजिका छाड़ खाई मान बोली मत कहितले कि बुआ बोले चार खाई वाला ठीक तो मुई तो चाड़ी के खाई के आइली न दो मुई बाहर खाई के आइली न हे ना तो कहू छे हले मते का के न लोग कहतो मुई भी देखी हे मत बाटी नो बस गिरी पीटी थी हे चखना के खाई थी नहीं हेड तो छाड़ खाइया का तू तो घर छाड़ खाइबो ना मुई जन तो छाड़ी के खामी बाहर बोले एटा छाड़ खाई को आइबा गोरसा ए कोनिया नहीं भूल दे बोला कोनिया तेरे पहा के न छे आम 2 घंटा काटी देमी नहीं मने पूजा करनी तोर पे के काटी दे में तो पूछना ना थे ओए भूखे ना लू ए सुन दो তুই তো মতে এন্তা চড়ি চড়ি গো তার উপরে চড়ি করি কওছু কি তুই এন্তা তুই গুটি তোর বুয়া গল কাহানি তুলু রে মোর বুয়ার কথা নাই কই বকরি দউছে দেখো তোর বুয়ার ঘরের কথা কেনছি আর বি ঢুকি যাচ্ছি আমি কাম করমি ক তোর বুয়ার বহুটা এন্তা আইছে না টেম্পু লাগে হেতিল লাগি মোর বুয়া के टेम्पो कहता तो मोर बुआ हाथी है मोर बुआ हाथी है किसी प्रॉब्लम नहीं मोर बुआ हाथी है मुई तार को बाग है हां हमें पशु परिवार सोते का सुविधा हो पशु खानदान आउ ए तोर बुआर কথা কানা কইমি বে सुनो বরাতি যেতে বলে জিমু বলি কানা কইলে ইয়া মটন দিয়া হওয়া বরাতি দি বলে সেইটা ছিল মটন দেই দিলে পরে মটন দেইছ মোর সাং সাথী মানে খুতে ইজন মটন দেমু বইজন পুরা দনা দেখুজন ফুল আছে जेन दोना देखले खाली आलू जेन दोना देखले खाली आलू ना बे 1.5 केजी मटन 3 बस्ता आलू मिठा बजे मटन बंद भाग है आलू आए हंता अब भाई दाल काना को हमें तुमको दाल ना हंता दाल पहली बात थी हल्दी पान पूरा गाड़ी थी तो बे तू दुई तीन पुरानी तोर मां बुआ ती मितिकरी गाड़ी थी तो दाल देख चिती हां मोर मां बुआ देख ले जे पड़े बुझलो तो देई दिले भात विश्वास करो हो एंदा मुठा कोई करी काके खोबड़े देबो मरी जीवा करन फुली जीवा
ভাত চেঞ্জ মুই 2021 বিয়া হইছে 2022 জানুয়ারি 23 তারিখ ন ভাত জমেছি দেড় মাস তুই ভাত জমে বাটে জিঞ্জ হ্যাঁ আই কোনিয়া মতে এসে নজম করছে দেখো হ্যাঁ মোর বিয়া আমার ভাত না খবর না মো বাড়ি যাওলা সেলা মে বড় খবর আমি তোমার মো লেবড়ে দিবা এ কোনিয়া দেখ রে লোক বাগ দেখো জন নিজর কথা কেনটা পুরো বলক লাগা পিট বাটটা ফিটটা কা করে না ফিট মে কথা কো হ্যাঁ কা করে না ফিট মে বিয়া আমার আগরে কেত বড় বড় ফোন দেখি দিল হ্যাঁ বিয়া সালা মে ছুটা না আরে বিয়া আবার আগরু তো মতে লাগুতলা কি তোর পাহাতি কোটা গড়ি না দিতি সে রোমান্টিক মুড রে ভাবুতলি কি তাকে যদি বিয়া হেমি বলে পাহাতি কোটা গড়ি নাই দিয়ে হ্যাঁ তো বিয়া হেলা পরে এজেন লাগুতে ডাইরেক্ট ভুজালি মুই মারমি বেকে বে বিশ্বাস কর পদে কানা কোটা ডাইরেক্ট পেটে মারমি ভুজালি তুই কাଣା কହୁଛୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଶୁଣ তুই କହୁଛୁ যে বিয়া ହେଲା ପୂର୍ବରୁ ଏନ୍ତା କହୁଥିଲା ସେନ୍ତା କହୁଥିଲା ବେ ଆମେ ମାଛ ମାରି ଯାସୁଁ ବୋଲେ ଚୋରା ଫିକସୁଁ ଝୁରି ଘିଚଲା ପରେ ଏତକେ କାଣା ଫେର ଖୁଆବୁ କେଦା ନା ଖା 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 ସେଟା ନାହିଁ ଥରେ ଲାଗଲା ମାନେ ପ୍ରାୟ হ্যাঁ তা মই ভি থরে বিয়া হই যাইছে কি হ্যাঁ। তমকে ভলা তো লাগা পিটাই কি গায় লাগা পিটাই কহনা বালা কি হে নাই না বুঝলা তো কোনে বেলা কে না বলে নিজের কথা কেনতা করবটা ঠিক আছে हाँ ठीक है जो सुनो तो हाँ? यार क्या सो অকো बात क्या सो ও ডর লাগুছে পিছু ছু না তুই दोनों जन के देखो जो मते डाकुन जे मोर पछे पछे पले से कुकुर लखे কানা তোরে দেখ চিঠি গুলা না তুই কানা ভাবুছু তুই কানা ভাবুছু কি তুই মতে যদি ছাড়ি দেবু বলে মুই ভুকে মরি জিমি हाँ এ মদুয়া কে মদ আর কুকুর কে কাদো অভাব না হবে কেনসি ডানা भी উন্ডি দেবা তোতে কানা বলছু তুই মতে ছাড়ি দেলে ভাটিনো মদ না মিলে হ্যাঁ মদ না মিলে কা আরে ইংরা বড়বা মদ পিছি গরিয়া গরিয়া যা পত্রাবু ভাটি বালাকে না শুনলে বা চারটা পথ ফিকি দেবা না মুহুতি এমতা তুই কা ভাবু তুই जानছে না তুই কুকুর দাও মালিকরি মতে কুকুর কইছু এ শুন তোতে যদি মোটে রবার না না বাকি মতে তুই পশু কান্দন লাগুছু বলে বাঘ কুকুর কাজে বাঘ আন सुन तो हाँ। तो तुम्हें छाड़ पकड़ लेमी তুই ছাড় পতর দেবু মুই তো তে আম পতর দেবি তুই ছাড় পতর দে কাঁচি দেবু মুনা টাকা দেবু কি हे भगवान ये उन्हें से भी बुझे ना पाली ताई थी लगी इसे लाएगी नहीं ये बड़ा सा लोग मरी जा कर देना কি হবে মোর কোনিয়া রিজত কি সারি দেলান বে বিয়া হলা তো নয় তক মুই নয় তারা কে সারি দেলান भागो हाँ। हैंडा नुहे से हाँ, से। तो मुझे मौत पेन पी करी हाँ। है नाला है कना जब गस्ताले जना पड़ जाएगा कि नहीं আরে কা পৃথিবী আমার নিজের রাজ্যের নবী শুই পারো মধু আমাদের ভাবনা আমার পৃথিবী আমার আমি কেমছি রবি আমি আরাম সে যদি নিশা লাগলা বলে ঢঙ্গি দেলা সরলা है तो আরে তুই বিশ্বাস করবো মুই তোরে তোরে শুই দিতি আর কুকুর নিজে মুহ দুই করে মর যাচ্ছি উঠাও দাদা টাইম এলানো বলছি বিশ্বাস কর মতে বের বের কিছু অসুবিধা না কুকুর গুটে রেসপেক্ট দউছি মতে না তো মুহ কেন দিবা মোর ची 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 इथे लाई बोले कि 5 টাকা মানে 50 টাকা কথা কইছো ও পাঁচটা মাইজি 50 কথা কইছে না এটা ইজ্জত যাচ্ছে বলছো আরে মুই যে কেতে টেনশন তুই পড়িছিলি নাকি মুই ধান বুনিছিলি কে দাই করি পলালা নকা বলছিলি आ देखो तुम्हारे चला लाई कि नहीं तब मैं भी छाड़ नहीं মতে তুই কাজ ছাড়বু তুই মুই কানা যে তুই মতে ধরিছু না তুই তো ঘরে রহুছু মুই তো মদ বাকি ন হ্যাঁ এই শুন ভাই কানা এটা কানা পিলেছু উ জমতি কান ছিড়ি যিবা দে তো দে মদ পিমান अरे करछो हाँ? सुना भाभी मैं जेते सुनारी पथिला ता गहना कालू हे मत बाटिनु एरा गारंटी ने ও জনতা কি 8 কেজি সোনা তার মা বুয়া দিইতিলে বলবু বলি কোন এটা গুনা মানে জুড়ে আমরা দেখি দুর্ভিক্ষণ যন্ত্রটি দেখবার কে পড়বে এর কি এটা দেই না থিলে हे मत बाटिनु गहना करके मत पिलु আরে চারটা পাউতে যেন শুনা এই যে তোর বুয়া দেইছি কেন চুরে চুরা করে ঠিকই যে তুই এটা কହୁଛୁ আর শুন তো তোর বুয়া মতে কানা দেইছি বে তুই এড়ে এড়ে কথা কହୁଛୁ যে टीवी ने देखिला টিভি তে দেলা কানা আজকাল টিভি তে চলুছে 20 টিভি দেবার কথা না চ্যানেল বদলে বদলে দেখবো এটা খালি কানা নিউজ দেখমু কা पंखा टीवी तो देखिला ना पंखाटे देई दिला ओ भाई टेबल फैंटे देई दिला विश्वास करो नहीं का आला मोर ससुर मला बेले आला चोर करबा मते भोगे गिरी मरबा किंतु पंखाटे देई दिला अंदर मुई स्विच मारली वाह मोर ससुर पंखा देइछन पहला पवन मते बाजू गइली स्विच मारली भाई अंदर भावरे किनला और मते मट मट देखुची मुई कहली किदरु बे ते कोई तू करे मैं रिसीव करो किदरु वैसे को थाने को हला साइड टीवी मोर बुआ देखिला चौथुक रे
साइकिल देखला पहला दिन पुड़िया के नली जे चेन चिड़ी गोला मते हुडी चे केते से कहां न तू काई छुबे इटा भाई चिचिरा बोला ठीक है कर भाई मुई तो केते रे दरकार पड़ले ऑनलाइन থেকে कैंसिल बिकी करी गुटे ऑनलाइन बगामी बोलছে ठीक আছে দে দে কোন দেমু বলছি দে अरे छरपता देबो बोला दे सरपंच आगे के डाकिछु सरपंच नेता तमन नेता चंद्रू घोटिया जिंदाबाद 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 नेता तमन नेता चंद्रू घोटिया जिंदाबाद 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 हमन नेता तमन नेता चंद्रू घोटिया जिंदाबाद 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 हमन नेता चंद्रू घोटिया जिंदाबाद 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 वाह सुना दे इलेक्शन छोड़ला न काई जेबे घोटिया जा जोहार अभी सूरज छड़ी भगो हां गांधारी बाकी 100टा छुआ जन्म करो साला मुई बिहार च मुई एतकी ताकत रखि ना कि के जाना ई डायरेक्ट आशीर्वाद दे दछि तोर आशीर्वाद च करती निश्चय छुआ कर मिलाबो की आबो तोर मुड़ा करे ना छुआ माने क्रिकेट खेलबा की साथी कथला महाभारत धृतराष्ट्र कोणाटे थिला अंध होय कि 100टा छुआ जन्म करि पाला तोर आइ किसी तो नै पारु अबे जन्मत्र आए ना कि सेटर काय काम गुटे काम ना तोर का असुविधा होचे तोमा का करी तन के ओ सॉरी सुईटा किछु हां ई माने तो ते का छाड़ पतर देबे ई माने सुनो আমার গাড়ি মানে ইমান को पत्थर कोड़े कोड़े मार दी दे ये भाई रे घोटिया क्या दिजा दियो जुहार पे जुहार बे तू ये भी कहना याद करते हो जुहार पे कोई क्या बोली ए झड़ी पड़बो दे ए हटा मारी स्टाइल है बे साला मोरे बाल देखतो इटा बाल बोलबो इटा हैं साला कुलबुटू मुड़िया केना दिसी देखतो ए ई बाल रखे तो फायदा जाइछु हां मुई केंची बम के गाड़ी डुगले पाए चिंगरा धरि के बोले आसे बुढ़े लागी जाছে पे जाइछु खरा वर्षा काकर केते बेला मुई जानी रे बना होछरे पान दम लेबी ई ऊपर तोल के आथिने परे हम झाड़ी देमी सब पान गायब हो जाए व्हाट यू मीन यार तो ना पे केंदा दिसुचे हां एना का क्रिकेट खेल पे छुआ माने चोई चुमा ओ आया कमर जासुरा दी बाल पे और मिल से का हो 100 ग्राम बजे दबो त जोगा में नहीं ये तो सुन तो पूरा चतरे देनो ना भेड़ी जगह सुविधा बा डेढ़ कर प्लॉट का नहीं भाई अब तुम्हें के हो मैं असिस्टेंट है बुझलू गोतियागर का स्टैंड हो असिस्टेंट है साला पूरा टोलक स्टैंड लगा दी तुझे बे असिस्टेंट बोलती एक के पेट का हो पान दुकान खुली है भाई तार ऊपर एक के पेट में दर्शन अरे तुम्हें कितने खाओ तो बजाई तो तुम्हारे लगे 4 लोग भूखा रहे तो भेजी क्यों कितने खाओ तो हो तुम्हें उड़े सुन तो ईमान तू डाकी छु तू का बेसी কথা নিকো পাগল তো বলবে ইমান ते पागलन करे का रे का कहूचो ना तू ते पहुंच मारिया मी ना शक्तिमान खाकी दिरमी हां यार आसो प्लीज सुनो आज्ञा हां हां कोई दसे का बिल्कुल नहीं रहे अरे मुई भी तो साय का रहबाल लगे मोरू चे का चल भाग निकल बोले सुनो ने रोके वाले आसो हमें परामा ए ना वो कंता भूका कुकुर लगे आसु इटा काना बाजार बसै के मुई कोनिया इन काना ए नेबो का बोली 50 टका दे आ नहीं रखे बोलछे बोला मुई रखी देले का असुविधा होला का ए तो हो इटा कुकुर पुसी चुना बोल जे चले ना हले आज उनकर घरे ठेली दे पुसे ताकी रोन बट के तू पड़ा ए सुनो ए हमरा गोटे কথা सुनो মই गोटे কথা बुझी नै परबा हां जे तू तनी ले पहला बिहार के आलू तू कहू तो तोर गुडा कटा नै गड़ी दे बोली हां पहली ना मई तके होइतला ना अरे कोई हां तो पहले मने भुलाली मुझे तो घर स्वर कक्षा ए लोकत्या ना कबो मत पियाबल मधुआबल सेमंकर गुटे रेस्पेक्ट अछि मुई तो कहसी भाई आज काली काके गज जगावे कि जगौचे नहीं जगाबर काके गुटे गज भाई प्रदूषण बढ़ुचे सब किछि बढ़ुचे गज जाटटा जगे तबला नहीं जगाबर किंतु ई मधुआबल को जदी कहा जाता कि भाई रे गुटे गज जगह पुतले मत दिया बा विश्वास करो लुड़े घाटे जगे बसबी मधुआ माने विश्वास करो हमर मन कर लगी चलू जो तुम्हें माने बे हमर टैक्स नो सुनो तो हां खाली अन्ना तो समझ जाइछो ना खाली मत पीवाटा अरे मत पीवा टका ए बोला मत धोरा मत के तोर झगड़ा फगड़ा बहुत हो गेला तमे काने चाहू चको मुई कहना चाहती बे मत पीवा त खराब होइतला एसी दुकान बिकते बेड़ा टका रे ए भगवान देखो क्या मुझे तो सामान पकड़ रहे थे बिहाई करी सब सामान दिभा करो और ना घर के तरीके में जिमी विभाग बोल जे जनता तो ताजमहल तोरी करी आइतला बोल तू विभाग बोलती पहले तुम्हें ठानके ना छोड़ा बड़ा है नहीं मुई ना चाहबा मुई कैंसिल दूसरा जगह रे सेक्टर लेके
পেরে মানে টেপার লাগছে ওকে আচ্ছা ও আজ্ঞা পচরো পচরো আচ্ছা ঠিক আছে হ্যাঁ ছাড় কত হেবা তোমারে বাবু অলগা অলগা হবে সবু অলগা অলগা হব হ্যাঁ, হ্যাঁ। সবু জিনিস যেনটা আছে দুইটি ভাগ হবে হলা হ্যাঁ ସବୁ ସମାନ ଦୁବା সব সমান ভাগ আচ্ছা বাবু জমি বাড়ি কেতে আছে বো ଜମି ତ ଆଜ୍ଞା 3 একর ଅଛି ଯେ হ্যাঁ ମତେ 2 একর দিଅ ଏତେ ଯେ ଅଧା একর ଦିଅ କାଣ ଚରବା କାଣ काय कहला गहना दे रे मुकलाई थली मुई आ नदा सब तमे नै जीवा आ मुई अधा का कर बेटा তুই জমিন নেগিরি কাଣ চরবু হেন তড়েই হও এ कर में बुझला तो এ হেন্দা নাই পারে 3 একর জমি আছে তার 1.5 একর তার 1.5 একর হেলা আরে বড় মোটে রে ठीक हो ना क्या আচ্ছা শুন তো সোনা রূপা কেতে আছে রে বাবু ঘরে तीन भरी अछि 3 ভরি আছে তো বগলা এটা যে অধা বলি দিও মতে অড়াই বলি দিও গা নোটা গোটে বিয়া হলে পিনাই করি তো আনবার কে পড়বা না ए तोर माटी के तू काला पिनै के हम जे तू जानबू अरे मोटा से सुने बाबू बाबू ও এটা বি সত কথা যে পেলা কান্তা কো মতে सामान तू रखबा তার 1.5 ভরি আর তোর 1.5 ভরি শুনা বি দে আচ্ছা শুন তো তোমার পয়সা ঘরে কেতে আছে টঙা বেলে আজ্ঞা দেখো টঙা 2 লাখ থিলা হ্যাঁ টঙা 2 লাখ থিলা ଥିଲା আজ সকালে 500 নেকরি মদ পি যে কাঁ যে অসত আমি মুই মদুয়া অসত না গো মদুয়ার মই পড়ি যাও অসত না গো ए मधुआ आ गया दिए कोन আছে 2 একর मैं 2 लाख আছে আচ্ছা হ্যাঁ আবার তোর লাখে ওই তার লাখে হলা हां ठीक আছে পয়সা বি সমান দিবা হ্যাঁ আচ্ছা আজ্ঞা হ্যাঁ তবু সমান দিবা আচ্ছা এ বাবু হ্যাঁ আচ্ছা সব তো সরলাম হ্যাঁ ছুয়া পিলা কেতে আছন তিনটা আছো তিনটা হ্যাঁ বোটটাই রখবা সানটা মুই রখমি মজিয়াটাকে পনকি আমি দুই কোন করমা এ ই মুড় পাল রখবা মুই গোড় পাল রখমি হেন্তা কেতে হবা নাই নাই সব সমান দিবা কিছু বলে ছুয়া বি সমান দিবা গবা ফরমটা না ছুয়া বলে ডেড ডেড খড়বা তুই মুড় পাল নেবো মুই গোড় পালে ও আজ্ঞা পনকি তি আনা তা খুশি না এ পনকি আমি আমি এরেস্ট মাই মার চক্কর দেবে ফসি জিমা আমি হলো ছুয়া কে কাটি কে দুই ভাগ করছিব বলা কান্দা করবি আগে তিনটা ছ জনকা কান্দা করবি সমান কান্দা করে দিবা এ বাবু তোমার কত কাম भाई করো कटवा के कोमे তো সমান দিবা করমা না রে তো এ, জন করমা না কথা শুনো হ্যাঁ। আরে বাবু হেন্তা নাই হই গোটে ছুয়া কে কাটি কে দুই ভাগ করো কাটা এটা শাড়ি আইলে কিনি দেবো মজা দি বড় কলা না ঠিক কହୁଛ গোটে কামଟେ কর তুমি দুই জন আর বর্ষে একা সঙ্গে রহ হ্যাঁ। হেলা বর্ষে রহলা পরে ফের গোটে ছুয়া হবা তিনটা ছুয়া প্লস 1 চারটা ছুয়া তার জোড়ে সমান ভাগ ও মানে তুই গ্যারান্টি দউছ কি অবশ্য ছুয়া হেবা বর্ষে রইলে না হেবা গোটে এটা মুই কনফিডেন্ট না নই তা পাকতে হ্যাঁ যে অবশ্য রই যা গোটে ছুয়া হেবা মতে তো পচরাবে হ্যাঁ মেরা ओ गया इतार भरसा थी बेला के नहीं है तीरे छाबे मन नहीं पिता হাতিরে ছুয়া না দিবা হাতিরে ছুয়া না দিতে বলা হাতিরে ছুয়া কার মোর নোন বাজে হ্যাঁ তুই মতে এই তাই বেটারে মুই গছ জগিতে কি ফল খাই কিনে কোলালা কে বাবু হ্যাঁ তুই কনার ওরা নাই কর আমি অ্যাকচুয়ালি कहवा ले नहीं चाहते जे হ্যাঁ কিন্তু কহি দুই জায়গা বাধ্য হয়ে গেলে খারাপ নেই ভাবু ক মতে ক্ষমা করবো বড় ছুয়া মোটা আর বলিয়াটা পেলে বাকি দুইটা মরি দিবে না বাকি দুইটা তো মোর না নাই নাই যে সত কথা কহবাটা সে মঝিয়াটা আটা মোটা বেলা শান্তা মোর না হ্যাঁ শান্তা মোটা বেলা না বো এটা কালা এটিএম আকা মুই চুকি দিবি কালি মুই কালা সিকিউরিটি গার্ড